देख सकथो संगवारी हो, हमर गांव के पेड़ ह रेंगथे। हमर गांव के पेड़ मन ह रेंगथे खतरनाक तरीका से। हाथ डाल के कलेजा खींच लूंगा हरामखोर। मेरे भाई पर हाथ उठाया तूने? उठा उठा के पटकूंगा, उठा उठा के पटकूंगा। जय जोहार संगवारी हो, राम राम। स्वागत है आप सब मन के फिर से नए ब्लॉग में। तो संगवारी हो, अभी एकदम खा पी के रेडी हो चुके हैं और आज जाना है हमला गरवा चराए बर एकदम फुल पावर में। और आप मन ला दिखाऊँ एकदम जंगल तरफ जाबो, जंगल के नज़ारा और सब दिखाऊँ एकदम मस्त मस्त नज़ारा मन ला। आप मन एकदम बस बने रहो ब्लॉग एकदम फुल पावर, एकदम फुल पावर तरीका से एक एक ठन चीज़ ला दिखाबो आप मन ला। तो एकदम बने रहो भैया हो एकदम ब्लॉग में। और का ही बोले, खतरनाक तरीका से मौसम है, खतरनाक एकदम। तब सीधा मिलथन आप ला वही तरफ जाए के बाद में, तब तक के लिए राम राम। तो संगवारी हो, अभी आ गए हमन ह अपन खेरखा डार में, गरवा चराथन ते मेर ला आप मन ला दिखा दे एकदम फुल पावर है। और वहाँ पे ना एकदम ड्रिलिंग मशीन चलत है, थोड़ा भाई, थोड़ा ज़्यादा ज़्यादा नहीं खेलता यार, माटी चलाते रहा। मोबाइल खेलोगे माटी यार, कैसे? इधर तो यार कैमरा में था यार, खेलोगे माटी, माटी बताओ। अभी तक माटी के गेम चलाते रहा, दिखा सकते हैं। चलो। या हरे, ये गोला हरे वाला, गोला हरे पूरा। तो संगवारी हो, अभी हमर मन के बरदी निकल चुके हैं, देख सकते हो, हमन एकदम फुल पावर में चलाए बर निकल चुके हैं। और आप ला भी दिखाबो डहन ले जाए के बाद में बांध के नज़ारा एकदम खतरनाक तरीका से। तब तक राम राम। संगवारी हो, देख सकते हो, एडहा बुड़ान के नज़ारा दिखे चालू हो गए और हमर बरदी अभी आधा रास्ता में ही पहुँचे हैं। एडहा है बुड़ान और अच्छा से और दिखाऊँ बुड़ान के नज़ारा ओ पार से खतरनाक तरीका से। संगवारी हो, अभी अफ्रीका के जंगल में हमन आ चुके हैं अपन नहीं, झूठ बोल रहा है। गरवा ल चराए बर भारी सतर्कता से, सतर्कता के साथ रहे पड़ी, काबर कि यहाँ बड़े बड़े शेर, बघवा जानवर जैसे बड़े बड़े जानवर रथे, त अपन भारी एक दिन ला देख दाख के चराए लागही, एकदम खतरनाक। वाह, वाह, ते चाटी है साले ह। कोई नहीं संगवारी, आप अगर कुछ भी दिखी, मैं तुरंत इत्तलाह करहूँ, तुरंत दिखाऊँ। देख सकथो, अइसन जगह में आप ला भारी सतर्कता से रहे ल पड़थे, काबर कि अइसने जगह मन में मेकरा मन अपन जाला ल छोड़ दे रथे, जो कि आम आदमी ल देखना मुश्किल है। ओला सिर्फ हमर जैसे आदमी ह देख सकथे, एकदम खतरनाक तरीका से चील सी निगाह है मेरी, ऊपर देख सकथो, ऐसे नहा के जात हे, एकर मेकरा मन के जाला बन गइस हे। तो बने रहा ब्लॉग में और दिखात हूँ आप ला बड़े बड़े खतरनाक खतरनाक जानवर मन ला। अबे ज्यादा बिगड़ के मत चरो, साले बघवा घवा अमरही ना त हबक डारही तुमला। क्या बोला तूने? बघवा घवा अमरही ना त हबक डारही तुमला, ठीक है ना? एक जगह सेकला सेकला के चरो तुमन। भाई सतर्कता से साथ रहे लागथे हमन थोड़ा से। भारी असन जगह हम चरावत हन, ऊपर अगर जंगल में लगबो ते बघवा घवा मन हमला छोड़े नहीं हमला। संगवारी हो, ये जो हमर अमेजन के जंगल हवे ना, ये हमर मिनी अमेजन, अरे कहना क्या चाहते हो? मिनी अफ्रीका जंगल हरे, जगह छत्तीसगढ़ में स्थित है, एकदम छत्तीसगढ़ वाला मिनी, छत्तीसगढ़ के मिनी अफ्रीका जंगल। संगवारी हो, ये जो हमर मिनी अफ्रीका जंगल है ना, ये थोड़ा से बुड़ान के तीर में है, आप ला दिखात है ना, बस यहाँ बांध है, बांध, नहर, नहर बोलते हैं, नहर। अरे बाबा! जस्ट नहर के तीर में हवे पास, देख सकते हो, ये हमर मिनी अफ्रीका जंगल, सीजी अफ्रीका जंगल। ये है हमर छत्तीसगढ़ के अफ्रीका जंगल, खतरनाक। और बीच में टापू वापू मन हवे और ऊपर पूरा बांध से घिरे हुए है यहाँ। तो संगवारी हो, आज के ब्लॉग में एकदम फुल कॉमेडी और फन होने वाला है, तो फिर अंत तक के जरूर देखो। राम राम, मजा ही आपको मला। छोड़ो, हरामजादे! कातिया की गिरेबान पर हाथ डाला तूने। मैं हाथ डाल के कलेजा खींच लूंगा हरामखोर। मेरे भाई पर हाथ उठाया तूने। उठा उठा के पटकूंगा, उठा उठा के पटकूंगा, चीर दूंगा, फाड़ दूंगा साले। कसम खाता हूँ, कल का सूरज, कल का छोड़, अभी इसी वक्त, इसी वक्त जिंदा जलाता हूँ तुझे। जिंदा जलाएगा तू? बाहर आ, बाहर आ। छोड़, छोड़, साले को बाहर आओ, रुक। अगर सातों एक बाप के हैं तो रुक, नहीं तो कसम गंगा मैया की, घर में घुस कर मारूंगा, सातों को साथ मारूंगा, एक साथ मारूंगा। अबे रुक। तेरे बाप को कुत्ता बनाया था मैंने, तुझे भी मैं। संगवारी हो, अभी बइला मन के, गरवा मन के पूरा झगड़ा, फाइट, दंगल चलत रहिस, कुश्ती चलत रहिस, कुश्ती इंकर मन के। अभी आप मन देखेच होहू एला, और दिखात हूँ कुश्ती के नज़ारा आप मन ला। खतरनाक तरीका से इंकर मन के लड़ाई चालू हो गे रहिस एकदम, काहे बोली। देख सकत हो संगवारी हो, हमर गाँव के पेड़ ह रेंगथे। हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? देख सकत हो पेड़ रेंगत हे। संगवारी हो, अभी चरात चरात 1 बज गे हे दोपहर के, और अभी भी चरतेच हे मन। खतरनाक, पूरा जंगले साफ कर दिस हे लगत हे। और मैं थोड़ा से साफ चातर जगह में बैठा हूँ, देख सकते हो। और खाना वाना घलो धर के नहीं आए हूँ, देख सकते हो। मोर करा सिर्फ का करे ते दिखात हूँ, अपन के एक ठन रेनकोट रहा, एक ठन रेनकोट और पानी बोतल, बस हो गे खतम। आज के दिन उपास रहना पड़थे, काहे बासी वासी धरबे ते गरू जथे न गा, ओकर सेती छोड़ छाड़ के आ जाथन। संगवारी हो, मौसम पूरा तरीका से खतरनाक हो चुके हे। देख सकते हो, इतना पानी कइसे लगत हे, एकदम पूरा करिया करिया हो गे, देख सकते हो एडा। पूरा एकदम भयंकर बारिश होने वाला हे, तइसे लगत हे एकदम गजरात वाला। संगवारी हो, खतरनाक बारिश के संभावना दिखत हे एडा। तो अभी हमन एकदम मस्त चरा चुरी के हमला बैठारे हन, सुताए उताए हन हमला। और देख सकते हो, ये हमर भैया ह थोड़ा से बघवा के शिकार करके आए हे, थोड़ा जख्मी हो गे। देखत हो, अपन दिखात हो ना, देख सकते हो, बड़ा खतरनाक आदमी हे। बघवा सन जाके अकेला भिड़ के आ गे हे। बड़ा, काहे बोले, बड़ा खतरनाक हो गे सीधा। संगवारी हो, अगर आप मन ह भी ऐसी जंगल वंगल में फंस जात हो और खाना वाना नहीं रहे नहीं, तो ओकर बर का जुगाड़ करना चाहिए, मैं बतात हूँ। मैं जैसने बोलहूँ वैसने करो, ठीक है। अगर आप मन फंस गए हो, अगर खाना वाना जुगाड़ नहीं है ना, तो भोग भोग देखत रहो। दादा, अब नहीं है तो नहीं है, लेकिन अभी हमन हा संगवारी हो, हम अपन कदम ला जंगल की ओर धीरे धीरे बढ़ाते हुए देख सकते हो, इधर बहुत बड़े बड़े खतरनाक से खतरनाक जानवर हवे। का चांटी हवे, का मेकरा हवे, का चिरई हवे, का खतरनाक खतरनाक सांप हवे, जानवर हवे संगवारी हो। अरे हमन जंगल में निंगत हन एडा, और थोड़ा थोड़ा से बूंदा बांदी घलो हो हे। जंगल में इंटर कर रहे हैं, लेकिन हमला भारी सावधानी के साथ जाना पड़ही, काबर कि एक ठन चूक होइस ते हमर हालत खराब हो जाही। अपन बड़ा खतरनाक जोखिम भरे काम ला करत हन। आप मन ला सिर्फ इतना जानकारी दे बर कि आप मन अभी ऐसी कहीं जंगल में फंस जाहू, तो आप मन ला कैसे निकलना है, कैसे बचना है, सब बतात हूँ। अपन ला एकदम पहले सुरक्षित जगह देख लेना है कि कते करे सुरक्षित जगह एकदम थोड़ा से ओकर रहने वहने बर। और संगवारी हो, मोला एकदम खतरनाक सुरक्षित जगह मिल चुके, एकदम पहाड़ वाला टाइप में। अभी आप मन दिखात हूँ मैं वो पहाड़ ला, ठीक है। तो मैं जे पहाड़ के बात करत रहूँ, ये वाला पहाड़ हरे, मोला एमे चढ़ना है कैसे भी करके। एकदम खतरनाक जोखिम भरा काम हरे, लेकिन वो करना ही पड़ही। देख सकते हो कितना ऊंचा हवे है, एकदम खतरनाक, खतरनाक तरीका से ऊंचा है रे दादा। और एम कैसे चढ़ूँ उतना टीप में ऊंचा में, काहे बोले कैसे चढ़ूँ मैं हा। और इसने ऊंचा जगह में धीरे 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 चढ़त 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 अपन ऐसे पहाड़ वहाड़ ला देखना है पूरा, और ऊपर में जाके बैठ जाना है एकदम खतरनाक चोटी वाला जगह में। और ये देख सकते हो हमार पहाड़, ये हरे हमार पहाड़ संगवारी हो। संगवारी हो, ये हमर अमेजोन के प्लस का कथे यार, अफ्रीका वाला जंगल हरे हा। एकदम खतरनाक, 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 खतरनाक है। पेड़ पौधा हावे अउ जेला मैं जानों तक नहीं। अरे यार, हमर बरदी भागत हे, बहुत होगे अमेजन के जंगल। अब हमन जात हन छेके ला। तो संगवारी हो, ये हरे हमर गांव के जंगल और ये बतात हूँ। और देख सकते हो, बांध दिखत होही, वो पूरा तरफ घेरा हे बांध ह। संगवारी हो, जैसे ही मैं यहाँ ले आवत रहेंव जंगल से नीचे तरफ, और ये पार देख सकते हो, कुछ कुछ जानवर मन दिखत हे ना झुंड में, थोड़ा से अजीब अजीब जानवर हावे ढान दिखावत हे। वहाँ दे, वहाँ दे, पूरा गैंग हे जानवर मन के ढान देख सकथो। मैं चुप्पे चुप्पे इंकर से बच के जाना पड़ही। ये मन मोला वन भैंसा टाइप के दिखत हे, दे चितवा बरोबर दिखत हे, दे चितवा साले हो, काला तेंदुआ हे। अउ ये सफेद बाघ हरे साले मन ह। अउ ये का हरे यार, ये, अबे, ये ह तेमला चरइया हरे। अरे ट्रेनिंग मास्टर हे, मास्टर हे वो। तो संगवारी हो, राम राम। अभी हमन ह एकदम मस्त, एकदम स्वतंत्र खुला वातावरण में एकदम गाय गरु मन ल चरात हन, एकदम बांध के तीर में हवे, मस्त एकदम देखने लायक नज़ारा हे। पर अगर दिखा सकत हो तो देख सकत हो, एकर ले थोड़ा बेसरा बेसरा में तो थोड़ा थोड़ा ही बस दिखही रहन ले। और संगवारी हो, अगर आज के ब्लॉग ला करथन यही कर ले समाप्त, काबर कि मोबाइल में चार्जिंग नहीं है, इसने ख़त्म होने वाला है, 10 परसेंट हवे। ये तो राम राम हो जाथे कैमरा चलने में। तो फिर आज के ब्लॉग हा अगर आप मन ला अच्छा लगिस होही तो वीडियो ला लाइक और चैनल ला सब्सक्राइब कर दू। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मिलथन नेक्स्ट ब्लॉग में। फुल पावर। पेड़ हरे का रे भैया, भूत है भूत।